रायपुर पश्चिम के पूर्व विधायक राजेश मूणत ह आज विधानसभा के समस्या ला लेके कलेक्ट्रेट के करिन घेराव। रायपुर पश्चिम विधानसभा क्षेत्र के कतकोन समस्या ल लेके आज पश्चिम क्षेत्र के पूर्व विधायक और राज्य सरकार के पूर्व मंत्री राजेश मूणत ह धरना प्रदर्शन करिन। ए बेरा म पूर्व मंत्री राजेश मूणत अपन भाजपा कार्यकर्ता और समर्थक मन ल लेके कलेक्टर ऑफिस के घेराव करे बर घलो पहुंचिन। परिसर म कार्यकर्ता मन ल संबोधित करत राजेश मूणत ह किहिन कि पश्चिम रायपुर विधानसभा क्षेत्र में पाछू 3-4 साल से कतकोन किसम के समस्या देखे बर मिलत हे, फेर अभी तक के वो समस्या के समाधान नइ हो पाए हे। उनकर कहना रहिसे कि प्रशासन घलो ए विधानसभा क्षेत्र में पर्याप्त ध्यान नइ देवत हे, काबर कि राज्य सरकार इहां विकास के काम ला धीमा कर दे हवय। राजेश मूणत के आरोप रहिस हे कि पाछू 4 साल म पश्चिम विधानसभा क्षेत्र में कोनो भी किसम के बड़े विकास कार्य नइ होए हे और जउन भी विकास कार्य दिखत हे, वो ह उनकर पिछला तीन कार्यकाल के दौरान होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।